ꯁꯣꯔꯠ ꯁ꯭ꯇꯣꯔꯤ ꯀꯂꯦꯛꯁꯟꯅ ꯈꯨꯗꯣꯜ ꯇꯝꯖꯕ ꯑꯏꯕꯤ ꯀꯜꯄꯅꯥꯒꯤ ꯑꯍꯤꯡꯒꯤ ꯂꯩꯔꯥꯡ ꯋꯥꯔꯤꯁꯤꯒꯤ ꯑꯔꯣꯏꯕ ꯇꯥꯡꯀꯛꯇꯨ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯆꯔꯤ꯫ ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯟꯅ ꯇꯥꯃꯤꯟꯅꯁꯤ꯫ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯁꯨ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯊꯣꯛꯂꯛꯇꯨꯅ ꯒꯥꯔꯤꯗ ꯀꯥꯗꯨꯅ ꯊꯧꯔꯛꯂꯤ꯫ ꯊꯧꯔꯤꯕ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯗ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯒ, "ꯄꯨꯟꯁꯤꯕ, ꯀꯃꯥꯏ ꯇꯧꯔꯦ? ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯆꯤꯡꯅꯔꯤꯕ ꯄꯨꯝꯕ ꯆꯨꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯗꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀꯃꯥꯏ ꯇꯧꯕ? ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯀꯨꯞꯅ ꯊꯤꯒꯠꯄꯗ ꯃꯥ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯣꯏꯔꯥꯡꯒꯤ ꯐꯥꯔꯝ ꯍꯥꯎꯁ ꯑꯃꯗ ꯂꯩ ꯍꯥꯏ꯫ ꯃꯥꯒꯤ ꯁꯪꯅꯕ ꯃꯤꯁꯤꯡꯗ ꯑꯔꯨꯕ ꯊꯕꯛ ꯑꯃꯒꯤ ꯃꯥꯅ ꯊꯥꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯤ꯫ ꯑꯗꯨꯅ ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯅ ꯍꯪꯅꯤꯡꯂꯤꯕ ꯋꯥꯗꯨ ꯈꯪꯕꯅ, "ꯒꯥꯔꯤꯗꯨ ꯌꯥꯡꯅ ꯊꯧ, ꯌꯨꯝꯗ ꯍꯥꯟꯅ ꯆꯪꯒꯗꯕꯅꯤ꯫" ꯄꯨꯟꯁꯤꯕꯁꯨ ꯋꯥꯗꯨ ꯃꯈꯥ ꯇꯥꯔꯨꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯒꯥꯔꯤꯗꯨ ꯀꯟꯅ ꯊꯧꯗꯨꯅ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯒꯤ ꯒꯦꯠ ꯃꯌꯥꯗ ꯈꯥꯝꯃꯤ꯫ "ꯐꯠ ꯀꯨꯝꯈ꯭ꯔꯦ ꯂꯟꯆꯦꯟꯕ, ꯅꯪ ꯆꯪꯉꯛꯑꯅꯨ, ꯑꯩ ꯀꯨꯏꯔꯦ, ꯐꯠ ꯊꯣꯛꯂꯛꯀꯦ꯫" ꯍꯥꯊꯨ ꯌꯨꯝꯗꯨꯗ ꯆꯪꯉꯛꯇꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯔꯨꯝꯗ ꯀꯥꯔꯛꯏ꯫ ꯑꯇꯩ ꯍꯥꯟꯅ ꯌꯦꯡꯂꯨꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯔꯨꯝꯗꯨꯒꯤ ꯃꯇꯥꯏ ꯑꯣꯏꯔꯞꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯋꯥꯔꯗ꯭ꯔꯣꯞ ꯑꯗꯨ ꯐꯠ ꯍꯥꯡꯉꯤ꯫ ꯃꯥꯅ ꯈꯪꯍꯥꯡ ꯍꯥꯡꯕꯗ ꯃꯅꯨꯡꯗ ꯂꯩꯔꯝꯕ ꯄꯦꯄꯔ ꯕꯦꯒ ꯑꯃ ꯈꯪꯇꯥ ꯇꯥꯔꯛꯏ꯫ ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯅꯣꯟꯊꯗꯨꯅ ꯕꯦꯒꯇꯨ ꯈꯨꯜꯂ ꯌꯦꯡꯉꯤ꯫ ꯂꯤꯡꯖꯦꯜꯅ ꯄꯣꯊꯥ ꯂꯣꯟꯖꯈꯤꯕ ꯄꯤꯛꯂꯤꯕ ꯑꯉꯥꯡꯒꯤ ꯗ꯭ꯔꯦꯁ ꯉꯥꯛꯇ ꯑꯣꯏꯔꯝꯕꯗꯨꯗ ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯃꯤꯠꯂꯨꯗꯒꯤ ꯄꯤꯔꯥꯡ ꯑꯃꯨꯛ ꯆꯦꯟꯊꯔꯛꯂꯤ꯫ ꯀꯞꯂꯨꯕꯒꯤ ꯃꯇꯝ ꯅꯠꯇꯦ ꯈꯟꯅ ꯇꯥꯔꯛꯂꯤꯕ ꯃꯄꯤꯗꯣ ꯐꯠ ꯇꯩꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯕꯦꯒꯇꯨ ꯃꯐꯝ ꯆꯥꯅ ꯊꯝꯂꯝꯂꯒ ꯄꯔꯦꯡ ꯁꯥꯅ ꯌꯥꯜꯂꯤꯕ ꯀꯣꯠꯁꯤꯡꯗꯨ ꯐꯠ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯏ꯫ ꯀꯥꯆꯤꯟ ꯑꯣꯏꯔꯞꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯅꯣꯡꯃꯩꯗꯨ ꯐꯠ ꯂꯧꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯂꯒ, "ꯑꯩꯒꯤ ꯌꯦꯛꯅꯕ ꯂꯩꯇꯦ ꯈꯟꯅ ꯅꯪꯕꯨ ꯃꯇꯝ ꯑꯁꯨꯛ ꯀꯨꯏꯕꯁꯦ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯗꯅ ꯇꯥꯔꯒ ꯂꯩꯔꯨꯕꯅꯤ꯫ ꯉꯁꯤꯗꯤ ꯅꯪꯒꯤ ꯀꯥꯟꯅꯐꯝ ꯂꯩꯔꯤ." ꯋꯥꯗꯨ ꯍꯥꯏꯔꯒ ꯅꯣꯡꯃꯩꯗꯨ ꯃꯅꯤꯡꯗ ꯐꯠ ꯌꯦꯞꯁꯤꯜꯂꯒ ꯃꯈꯥꯗ ꯀꯨꯝꯂꯛꯇꯨꯅ ꯒꯦꯠ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯗꯣꯝꯗ ꯂꯥꯛꯏ꯫ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯁꯨ ꯃꯥꯅ ꯂꯥꯛꯄ ꯉꯥꯏꯔꯝꯕꯅꯤ꯫ ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯂꯥꯛꯄꯒ ꯒꯥꯔꯤꯒꯤ ꯁ꯭ꯇꯥꯔꯠ ꯇꯧꯗꯨꯅ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯅ ꯀꯥꯔꯛꯄꯒ ꯃꯣꯏꯔꯥꯡ ꯇꯝꯅ ꯒꯥꯔꯤ ꯊꯧꯗꯣꯔꯛꯏ꯫ ꯃꯐꯝꯗꯨ ꯌꯧꯕꯒ ꯑꯅꯤꯗꯨ ꯀꯩꯁꯨ ꯀꯤꯗ ꯅꯤꯡꯊꯤꯖꯅ ꯁꯥꯔꯤꯕ ꯐꯥꯔꯝ ꯍꯥꯎꯁꯇꯨꯗ ꯆꯪꯂꯛꯏ꯫ ꯃꯥꯅ ꯍꯥꯟꯅ ꯄꯥꯎ ꯄꯤꯔꯛꯄꯅ ꯀꯅꯥꯁꯨ ꯂꯩꯇꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯆꯨꯝꯂꯝꯂꯦ꯫ ꯃꯣꯏꯅꯤꯅ ꯆꯪꯕꯗ ꯀꯅꯥꯝꯇ ꯂꯩꯔꯝꯗꯦ꯫ ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯔꯨꯝ ꯈꯨꯗꯤꯡꯒꯤ ꯆꯪꯗꯨꯅ ꯀꯣꯏꯌꯦꯡ ꯌꯦꯡꯉꯤ꯫ ꯀꯅꯥꯁꯨ ꯂꯩꯕ ꯎꯗꯕꯗ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯅ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯂꯩ꯫ ꯃꯥꯅ ꯑꯗꯨꯝꯅ ꯂꯦꯞꯂꯒ ꯂꯩꯔꯤꯉꯩ ꯃꯅꯤꯡꯗꯒꯤ, "ꯅꯪꯅ ꯑꯩꯕꯨ ꯊꯤꯔꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯈꯪꯗꯨꯅ ꯅꯪ ꯂꯥꯛꯄ ꯉꯥꯏꯔꯝꯕꯅꯤ." ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯃꯃꯥꯏ ꯐꯠ ꯂꯩꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯏ꯫ ꯔꯤꯛꯁꯥ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯕ ꯎꯕꯗ ꯁꯥꯎꯅ, "ꯅꯪ ꯁꯤꯗ ꯇꯥꯅꯕꯁꯨ ꯑꯩꯅ ꯁꯤꯟꯕꯅꯤ꯫ ꯅꯪꯕꯨ ꯏꯃꯥꯡꯃꯛꯇꯗ ꯎꯔꯒ ꯍꯥꯠꯀꯦ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯔꯤꯛꯁꯟ ꯑꯩꯒꯤ ꯋꯥꯁꯛꯅꯤ꯫ ꯑꯗꯨꯅ ꯅꯪ ꯉꯁꯤꯗꯤ ꯑꯩꯅ ꯍꯥꯠꯄ ꯇꯥꯔꯦ." ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯊꯨꯅ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯒ ꯔꯤꯛꯁꯟꯒꯤ ꯃꯃꯥꯏꯗ ꯁꯥꯐꯨ ꯀꯟꯅ ꯊꯤꯟꯗꯠꯂꯤ꯫ "ꯑꯗꯨꯛ ꯄꯥꯡꯗꯕ, ꯅꯪꯒꯤ ꯌꯦꯛꯅꯕꯅ ꯑꯩ ꯂꯩꯅ ꯍꯨꯔꯥꯟ ꯅꯂꯥꯗ ꯑꯩꯒꯤ ꯅꯨꯄꯤꯗ ꯆꯩꯅꯥ ꯄꯤꯕ." ꯔꯤꯛꯁꯥ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯅ ꯊꯤꯜꯂꯛꯄꯗꯨꯗ ꯃꯅꯤꯡ ꯈꯪꯍꯟ ꯍꯜꯂꯛꯏ꯫ ꯆꯤꯝꯕꯥ ꯃꯌꯥꯗꯨꯗꯁꯨ ꯈꯔ ꯇꯠꯂꯤ꯫ ꯔꯤꯛꯁꯟ ꯃꯆꯤꯟꯗꯨ ꯇꯠꯂꯤ, ꯌꯦꯡꯂꯒ ꯅꯣꯛꯐꯦꯠ ꯇꯧꯅ, "ꯌꯥꯝ ꯀꯜꯂꯤꯀꯣ, ꯑꯃꯨꯛ ꯊꯥꯕꯗ ꯏꯒ ꯊꯣꯛꯍꯜꯂꯤꯀꯣ." ꯔꯤꯛꯁꯟꯒꯤ ꯎꯁꯤꯠꯇꯕꯗꯨꯗ ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯍꯦꯟꯅ ꯁꯥꯎꯅꯤꯡꯅ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯗ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯤ꯫ ꯈꯨꯠ ꯄꯪꯊꯥꯗ ꯊꯥꯔꯦ꯫ ꯔꯤꯛꯁꯟꯁꯨ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯒꯤ ꯃꯈꯨꯠ ꯍꯟꯗꯨꯅ ꯑꯅꯤꯗꯨ ꯐꯨꯅꯔꯛꯂꯤ꯫ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯗꯤ ꯆꯪꯁꯤꯟꯗꯨꯅ ꯌꯥꯎꯔꯤꯗꯤ ꯑꯅꯤꯗꯨꯗ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯉꯤ꯫ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯁꯨ ꯅꯨꯄꯥ ꯃꯥꯒꯤ ꯃꯃꯥꯏꯗ ꯍꯟꯖꯤꯟ ꯊꯤꯟꯖꯤꯜꯂꯤ꯫ "ꯅꯪꯅ ꯉꯝꯃꯦ, ꯑꯩ ꯋꯥꯜꯂꯨ, ꯑꯩꯅ ꯉꯝꯃꯦ, ꯅꯪꯕꯨ ꯍꯥꯠꯀꯅꯤ꯫ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯅꯤꯅ ꯁꯨꯝꯅ ꯃꯨꯛꯅꯅꯤ ꯈꯟꯕꯅ ꯑꯩꯒꯤ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯤ ꯈꯨꯗꯤꯡ ꯂꯥꯞꯅ ꯊꯝꯕꯅꯤ꯫ ꯅꯪꯕꯨ ꯑꯃꯨꯛꯇꯪ ꯏꯈꯨꯠ ꯄꯦꯟꯅ ꯐꯨꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯃꯣꯏ ꯂꯩꯔꯗꯤ ꯅꯪ ꯏꯐꯝꯗ ꯆꯪꯉꯛꯄ ꯉꯝꯃꯣꯏꯅ." ꯂꯟꯆꯦꯟꯕꯁꯨ ꯅꯣꯛꯂꯒ, "ꯃꯌꯥꯝꯅ ꯀꯣꯏꯁꯤꯜꯂꯒ ꯅꯪꯅ ꯂꯣꯠꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯁꯨ ꯂꯩꯔꯤꯕ ꯃꯌꯥꯝꯗꯣ ꯑꯃꯃꯝ ꯑꯣꯏꯅ ꯍꯥꯠꯇꯨꯅ ꯅꯪꯕꯨ ꯊꯤꯔꯛꯄ ꯉꯝꯕ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯦ ꯅꯪꯗꯤ ꯈꯪꯗꯦ." ꯋꯥꯗꯨ ꯍꯥꯏꯔꯒ ꯑꯃꯨꯛꯁꯨ ꯀꯤꯅ ꯊꯤꯟꯖꯤꯜꯂꯤ꯫ ꯃꯈꯣꯏꯅ ꯂꯩꯔꯤꯕ ꯐꯥꯔꯝ ꯍꯥꯎꯁ ꯑꯗꯨꯒꯤ ꯑꯀꯣꯏꯕꯗ ꯄꯨꯂꯤꯁ ꯒꯥꯔꯤ ꯂꯥꯛꯄꯒꯤ ꯑꯍꯧꯕ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗꯨꯗ ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯃꯅꯤꯡꯗ ꯌꯦꯞꯂꯝꯕ ꯅꯣꯡꯃꯩꯗꯨ ꯐꯠ ꯂꯧꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯒꯤ ꯃꯀꯣꯛꯇ ꯅꯝꯂꯛꯏ꯫ ꯇꯧꯔꯛꯂꯤꯕ ꯃꯇꯧꯗꯨꯗ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯒꯤ ꯃꯇꯧꯗ ꯔꯤꯛꯁꯥ ꯅꯣꯛꯇꯨꯅ, "ꯀꯥꯞꯄꯣꯛꯑꯣꯅꯦ." ꯇꯥꯟꯖꯥꯗ ꯑꯣꯐꯤꯁꯔꯗꯨ ꯆꯪꯉꯛꯇꯨꯅ, "ꯄꯥꯏꯔꯤꯕ ꯅꯣꯡꯃꯩꯗꯨ ꯌꯥꯝ ꯊꯨꯅ ꯊꯥꯗꯣꯛ." ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯄꯨꯂꯤꯁꯇꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯤꯗꯨ ꯇꯥꯗꯦ꯫ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯒꯤ ꯃꯀꯣꯛꯇ ꯅꯣꯡꯃꯩꯗꯨ ꯅꯝꯂꯒ ꯅꯣꯛꯐꯦꯠ ꯇꯧꯔꯛꯏ꯫ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯅ, "ꯂꯟꯆꯦꯟꯕ, ꯅꯣꯡꯃꯩꯗꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯣ ꯌꯥꯔꯦ." ꯑꯣꯐꯤꯁꯔꯅ, "ꯃꯥꯕꯨ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯐꯥꯅꯕ ꯍꯣꯠꯅꯖꯒꯦ, ꯂꯟꯆꯦꯟꯕ, ꯅꯣꯡꯃꯩꯗꯨ ꯊꯥꯗꯣꯛ." ꯍꯥꯏꯔꯤꯗꯨ ꯇꯥꯗꯦ꯫ ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯅꯣꯡꯃꯩꯒꯤ ꯇ꯭ꯔꯤꯒꯔꯗꯨ ꯐꯠ ꯆꯤꯡꯂꯒ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯒꯤ ꯃꯀꯣꯛꯇ ꯐꯠ ꯀꯥꯞꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯥꯅ ꯅꯣꯡꯃꯩ ꯀꯥꯞꯈꯤꯕꯒ ꯔꯤꯛꯁꯟ ꯂꯦꯞꯂꯝꯕꯗꯒꯤ ꯃꯅꯤꯡꯗ ꯍꯥꯏꯊꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯇꯨꯈꯤꯕ ꯅꯨꯄꯥꯗꯨꯗ ꯌꯦꯡꯂꯒ, "ꯏꯆꯥꯕꯨ ꯅꯪꯅ ꯏꯐꯝꯗꯒꯤ ꯃꯨꯜꯂꯒ ꯄꯨꯈꯤꯕꯒꯤ ꯅꯪꯕꯨ ꯑꯩꯅ ꯍꯥꯠꯄꯅꯤ꯫ ꯁꯃꯥꯖꯁꯤꯗ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯃꯍꯤꯛ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯑꯃ ꯍꯥꯠꯄꯒꯤ ꯂꯣꯟꯅ ꯄꯤꯕ ꯆꯩꯔꯥꯛꯇ ꯏꯁꯥꯅ ꯌꯥꯅ ꯂꯧꯒꯅꯤ." ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯋꯥꯗꯨ ꯂꯣꯏꯕꯒ ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯗ ꯌꯦꯡꯂꯛꯏ꯫ ꯉꯥꯏꯍꯥꯛꯇꯅ ꯌꯦꯡꯂꯝꯕ ꯃꯥꯁꯨ ꯃꯀꯣꯛꯇꯨ ꯉꯥꯎꯔꯛꯇꯨꯅ ꯃꯈꯥꯗ ꯐꯠ ꯍꯥꯏꯊꯈ꯭ꯔꯦ꯫
पुनसिबा पाखतना नुपादगी मनाक चंगसिली नंग केमता तौबा यारोई हॉस्पिटल दा नंगबु माना वाना गायरमगनी ममित तपना पांगलक्तुना अकोइबदो येंगलई माना खंगदबा रूम अमा ओइरमबददा हिप्लमबदे हौगोत्तुना अकोइबदो अमुक्तंग लेदुना येंगी माना अदुमना येंगलिंगी लुहेनबा चंगक्तुना नसादो खरा नुंगाइरबो लंचेनबना अई केदौरगे चाक चाओसु यादे अदुना ज्ञान मांगलिनिदना मखोइनिना वारी सानरिंगे पुनसिबसु संगक्तुना तुम हौगोत्लमेना अखोइ साहेबसे पुनसिबा उबदा लंचेनबा थोकिबा थौदोक्तो खंगनि निंगसिंगक्तुना पुनसिबा कमाय तौख्रे लंचेनबना फमलिबा बेतुदा मासु फमथरक्तुना अमदुबुदी पुलिसना पोख्रे नंगसु नसा खितंग फरकपगा स्टेशन दा लाकनबा खंगलंबनी अइना कुलाई थादो हायरगा नंग लौदेना लंचेनबना अइना कुलाई थादोक्तुना पुलिसना फाख्रबसु मा कुइदना थोलकनी अइबु थिरकनी अदु शरु मा बहालमगा अइ कैसुम संगदा येकनबा यावदा लैरुबना फरे पुनसिबना हो लैरुरो नुंगाइना हेक लैथो लुहेनबना नोइनिगी वारिदो अइ ज्ञान गाविको पुनसिबना ज्ञान ताद्रिदो फरबनी नत्रदि नंगसु मथा सारमगदबनी लंचेनबना अमु अतै लाइरि मा ज्ञान लाख्रबो लुहेनबना कुइरे लाकपा वारीबु फसना साना यारबनी लुहेनबगी वादुदा लंचेनबा हाइफेट नोक्तुना बेत अदुदगी कुमथनबा तौबी मखुत्ता करिनो अमा इपन पनबदुदा करिनो खन्ना येंगलई नामदा ट्रिप यानबगी थिल्ला लैरमबदा उबदा करिनो ऐसी हिदाक यानरो लुहेनबना चाक सादबगी याम चोक्थबदुदा थुना कनकटनबाना यानबनी यारनी ऐ सनबा तौरगे लुहेनबना यालिबा हिदाकतो हेक सत्खिबगा लंचेनबा फमुंदगी कुमथरक्तुना रूम अदुदगी थोख्रे चटखिबा लंचेनबदा येंगलगा पुनसिबना मतुसें हाकतेक थादोक्तेबा हेक्ता उनिंग माले लुहेनबना नंगसु नुपी थिरो अदुगा खंगकनी पुनसिबा लुहेनबदा ममित पैनी येंगलगा इस ngarang nahanda luhongkiba nangnasu waga yam chawna ngangladana लुहेनबा नौफेट तौना चटना चटना लाउरमी मीगी पाना लैदो सरok नंगिदो मकोक पुसिलो लुहेनबगी वादुदा हाइफेट साउनिंगना होइदे नुपी मचेनगे खंगनिंगसिदि सोमदा लंचेनबा मखोंग तपनी तपनी थांगदुना लिंगसेनना लैरिबा कादुदा चंगलई लिंगजेलसु लंचेनबा चंगकपा उबदा पेरी पेरी दासो लंचेनबा लिंगजलगी मनाक चंगक्तुना लैरिबा चेयरदुदा फमथै नतोमता लैब्रो ngसाइदे एलिना लैरमबनी हौजिकते इसिंग लौरुगेना थोखिबनी नंगबु नसादो केमता तौद्रबो दासो अइ वामता हंगे कोन हंगो हौजिकते नारिमना पोथारो अइगी चादे वाफम से हंगकनी खनमना नाथैरगा थमनबो होनबनी अदुबो उपाय लेखिद्रे लंचेनबना करिमता खुमलक्तमदुदा लिंगजेल अमुकसु हंगलई दाचो अइना हंगलिबा वहांगसे पाखुम पिबियो ngसाइदगी कनामतना अइगी वहांगसिगी पाखुम पिरक्ते वांगांगलनो नाबा हेंजिनगनी पोथानबो तौरो लिंजेल हंदक्ति खोंदो कन्न लाउदुना अइगी साकराई चटखरगे हंगबनी नुपीदुदा मुन्ना येंगलगा यामना तपना हाइरई मपा अइसे पांगदबा मिशकनी खल्लब्रा खंगदे इचादो अइबो वारौदुना चटख्रे लंचेनबगी वादुदा लिंगजेल मपी ताना सिंथरकले तारकलिबा मपीदो तैथोक्तुना नंगना दुमना कपलगा अइना कमाय नुंगाइनी अइगी चापियो दासो अइ चायम उनिंगे दाचो लिंगजेल की मखुत्तो तपना पाइशिलगा कपलनुबा नंगबो नसादो यारोइबा ममा अइबु याम साउनिंगलमगनी मचाबु कनबिदे हाइना पुमनमक अइना सोइबनी अइना चेक्सलहौदबना इचाना वारौदुना चटखिबनी इचागी महुत्ता अइ ओइना नफमदगी लामलमबदे कयागी मतिक नुंगाइगनी
हंदकी वादुदा लंचेनबा खोंदो खितंग कलपना लाउदुना अदुगुम वाहिदो आई ताब ngमनि खनब्रो हा नंगना नारगा लेबा मतमदा इयासिदे सिंगमरि अमफाउ तादखै लेखिबनि अदुगा नंगना आइकी कैसु खंदखै इराय लाइनि हाइदोरकपा दासो आई खंगे अइना फत्तब ओइरुबना हौजुक फाउबा आई करिमता खनबिदे हाइबा अदमना खनगनु पदाचो आई दाचो उयाम नुंगसी तंजादुदा लैनि पापा खना असौबा पुलिस मयाम लाक्लगा इसाबो हंगौरिबसे करिगिनो ममागी वादो कैसु खुमदा पाइरिब लिंगजेलगी मखुत्तो हाना पाइबा चांगदगी का हिना चिटना कन्ना पाइसलगले लिंगजेल लंचेनबदा येंगदुना दासो मोइना नंग हंगे हाइसे कैगिनो कैसु तौबगी नत्तेसे नंग पोथानाबो तौरो दासो कैगिनो हाइदो फतंता हंगुगी यारोय नंग सिदा सुम लैयो चटकिनो दीपक पुनसिबा अमरी पुलिस ऑफिसर अमर चंगतुना लंचेनबा चनबो तौसे लिंगजेल इपा पाखना दासो कइनो काई चतोइनो चटकिबा यारोय लंचेल मा लिंगजेल गी पाइरिबा मखुत्तो तपना लौथोकलगा पोथारगा लेरमो नसाव हनगनो दासो नंग काई चतोइनो बा चटकिबा यारोय लिंगजेल दा घाक मुन्ना येंगलगा करिगुंबा अइना ngasi नंगी नमांगदा लेपतबा तारबसो नंगैबु गाइरमो चही कया अइना हलक्ट्रि फाउबा नंगैबु गाइरमो अइना हलक्ति हाइना नंग वाखल होंगलंगनो दासौ सोइदना लाकनी अइबु गाइरमो हाइगदबा वादो फटपट हाइरमलगा पुलिस ऑफिसर दुदा ऑनसली ऑफिसर चसे अइबु पुरो लंचेन मना मांग थारगा ऑफिसर तुना मतुंगदा इनरगा थोक्रे दीपक अमरी पुनसिबा लिंगजेलदा नुंगाइतना येंगलमलगा मखोइनिसु चटकिबदुगी मतुंग इनख्रे मोइ लोइना चटकिबगा लिंगजेल मखोल थोकना कबलई दासो नंगैबु थादोक्तुना चटकिनुपा ए नंग उद्रदि याम वानी नंग चटकिनो दासो लैमसु ममोगी मनाक्ता लाक्तुना लिंगजेलबु तपना कोनबी इमोइ बेमा नंगी दाचौसे सोइदना लाकनीने नंगबो कपकनु कैदौरबगे मा पुलिसना भाख्रेमा मा मुगन हलकनरोये ओंथोकना थीनसु तमलमख्रेदको इमोगी लाइबकसे तारकलिबा मपीदो फतै थोकलगा लिंगजेलना थौना फबि अमगो ऐ दासौक लाकपा गाइरमगे चही कया हौख्रबसु दासौक लाक्ट्रि फाउबा ऐ नंगबु गाइरमगे दासौ फत्तबा मिसक अमा हादबसु लोगी मीटिंग द मी हातपा हाइबसिदी यादबना लंचेनबाबु कोर्ट पुथोकलबतु चही 5 चुपना जेल थंबा हाइना लाथोख्रे मयाम हनख्रब मतुंग लंचेनबना मांग थारगा मतुंग कांस्टेबल मयामना इनरगा थोरकले पुनसिबा लेपतुना लेबदो उबदा मागी नाक्ता चंगसिलक्तुना नंगोंदा थबक पुंबा सिनरमी हाइना नंगैबु वारोगनुको पुनसिबा नुपा ओइरबसु मागी चानसबा मताउसे मतम खरा मोइगा काइना दौरे खनबदा कपतुना लंचेनबदा खंकोन कोनसिली नंग लाक्ट्रि फाउबा अइना फजना सिनरमगनी असोइबा मत लेहल्लोय लंचेनबसु पुनसिबादु हाइफेट कोनबी नुपानबु कपाउनब्रो कपकनुसे नुपासु थमोइ पानबनी मरुपकी नुंसीबा खंगबा ngambani पुनसिबाबु हाइफेट इनथोकलगा अइना लाक्ट्रि फाउबने युमदबु नंगना सेनरमो मबादी हलोइरबनी युम ngakpa ngamlaroi aduna nangna kupna yengbiramuko पुनसिबा येंगे हाइबगुम मकोक नोमलई लंचेनबसु पुनसिबदा नोफेट तौरमलगा चटख्रे लंचेनबना चटखिबगा पुनसिबदा तैथोकलुरबा मपीदो अमुक तारक्तुना पिसक पिकलिंगैदगी नंग उरक्तबदा चाक मरु मफाउ चाबा यारक्त्रबा अइना ngasi चही 5 लापनी खनबदा ए तसिंगना वारे परिंग साना सालिबा लेसिंगदुदा येंगलगा मखुत थेक्तुना निमित मसिंग पारी सुम पारंबदगी नौफेट तौना हप्ताम तंगाइरे मतम सिसो असु कुइरि सकैगिनो खंगदे फट फट चटख्रदी फादौबा
ꯃꯥꯅ ꯑꯗꯨꯝꯅ ꯃꯨꯔꯨꯝ ꯁꯣꯜꯂꯤꯉꯩ ꯃꯅꯤꯡꯗꯒꯤ ꯁꯌꯥꯅ "ꯏꯅꯝꯃ ꯀꯩꯗꯧꯔꯤꯅꯣ ꯀꯦꯂꯦꯟꯗꯔꯗꯨꯒ?" ꯂꯤꯡꯖꯦꯜ ꯃꯃꯥꯏꯗꯨ ꯐꯠ ꯅꯣꯟꯈꯠꯇꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯏ꯫ "ꯅꯣꯏ ꯗꯥꯆꯧ ꯂꯥꯛꯀꯗꯕ ꯅꯨꯃꯤꯠ ꯌꯦꯡꯂꯝꯕꯅꯤ." ꯁꯌꯥ ꯂꯤꯡꯖꯦꯜꯅ ꯄꯥꯏꯔꯤꯕ ꯀꯦꯂꯦꯟꯗꯔꯗꯨꯗ ꯌꯦꯡꯂꯒ "ꯀꯨꯏꯗ꯭ꯔꯕꯣ?" "ꯍꯞꯇꯥ ꯑꯝꯇ ꯉꯥꯏꯔꯦ." "ꯑꯌꯥ ꯌꯥꯝ ꯍꯔꯥꯎꯋꯦ, ꯀꯃꯥꯏ ꯇꯧꯅꯤ ꯏꯅꯝꯃ?" "ꯅꯪꯒꯤ ꯗꯥꯆꯧ ꯂꯥꯛꯄꯒ ꯂꯨꯍꯣꯡꯅꯕ ꯃꯇꯝꯁꯨ লেꯞꯄꯤꯔꯅꯤ." "ꯂꯦꯞꯇ꯭ꯔꯗꯤ ꯀꯩꯅꯣ ꯑꯁꯨꯛ ꯀꯨꯏꯅ ꯉꯥꯏꯔꯛꯑꯒ?" "ꯍꯣꯡꯕꯤꯅꯤ, ꯏꯅꯝꯃꯅ ꯆꯥꯎꯅ ꯍꯣꯡꯕꯤꯗꯣꯏꯅꯤ." "ꯍꯣꯏꯁꯦ, ꯑꯗꯨ ꯀꯣꯟ ꯈꯟꯅꯔꯁꯦ ꯏꯅꯝꯃ, ꯂꯥꯛꯑꯣ ꯆꯥ ꯊꯛꯎꯔꯁꯤ ꯂꯥꯛꯑꯣ." "ꯀꯨꯝꯃꯝꯃꯣ, ꯑꯩꯁꯨ ꯂꯥꯛꯑꯒꯦ." ꯁꯌꯥ ꯆꯠꯈꯤꯕꯒ ꯂꯤꯡꯖꯦꯜꯁꯨ ꯐꯝꯂꯝꯕꯗꯩ ꯍꯧꯒꯠꯇꯨꯅ ꯄꯥꯏꯔꯤꯕ ꯀꯦꯂꯦꯟꯗꯔꯗ ꯃꯐꯝ ꯆꯥꯅ ꯊꯝꯂꯝꯂꯒ ꯃꯥꯁꯨ ꯃꯈꯥꯗ ꯀꯨꯝꯊꯔꯛꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯅꯨꯄꯤ ꯃꯥꯅ ꯅꯨꯄꯥ ꯃꯥꯕꯨ ꯎꯅꯤꯡꯕꯒꯤ ꯆꯥꯡ ꯍꯦꯟꯃꯟꯈꯤꯕꯅ ꯉꯥꯏꯖꯔꯛꯄ ꯅꯨꯃꯤꯠꯇꯨ ꯌꯧꯔꯛꯄ ꯈꯪꯍꯧꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯕꯦꯜꯀꯅꯤꯗ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯁꯨꯃꯥꯡꯗ ꯒꯥꯔꯤ ꯊꯧꯖꯤꯜꯂꯛꯂꯤꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯅ ꯌꯦꯡꯉꯤ꯫ ꯌꯦꯡꯃꯟꯗꯅ ꯃꯉꯛ ꯑꯗꯨꯁꯨ ꯃꯔꯤꯟ ꯆꯠꯂꯕꯅꯤ꯫ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯑꯗꯨꯝꯅ ꯌꯦꯡꯂꯕ ꯃꯇꯨꯡ ꯒꯥꯔꯤꯗꯨ ꯁꯨꯃꯥꯡ ꯑꯗꯨꯗ ꯈꯥꯝꯂꯛꯏ꯫ ꯂꯤꯡꯖꯦꯜ ꯒꯥꯔꯤꯗꯨꯗꯒꯤ ꯀꯨꯝꯃꯛꯂꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯗꯨꯕꯨ ꯑꯃꯃꯝꯇ ꯑꯣꯏꯅ ꯌꯦꯡꯂꯛꯏ꯫ ꯏꯀꯣꯟ ꯀꯣꯟꯅ ꯀꯨꯝꯂꯛꯏꯕ ꯅꯨꯄꯥꯗꯣ ꯎꯕꯗ ꯋꯥꯔꯝꯕ ꯄꯨꯝꯕ ꯀꯣꯛꯇꯨꯅ ꯃꯛꯁꯤꯜꯂꯕ ꯃꯥꯏꯊꯣꯡꯗ ꯃꯉꯥꯜ ꯅꯥꯏꯕ ꯃꯤꯅꯣꯛ ꯑꯃ ꯇꯝꯂꯛꯏ꯫ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯁꯨ ꯒꯥꯔꯤꯗꯩ ꯀꯨꯝꯗꯨꯅ ꯑꯀꯣꯏꯕꯗꯨ ꯌꯦꯡꯂꯛꯄꯅꯤ꯫ ꯕꯦꯜꯀꯅꯤꯗ ꯂꯦꯞꯇꯨꯅ ꯃꯈꯨꯠꯅ ꯔꯦꯂꯤꯡꯗ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯌꯦꯡꯂꯒ ꯅꯣꯛꯇꯨꯅ ꯂꯩꯔꯝꯂꯤꯕ ꯅꯨꯄꯤꯗ ꯎꯕꯗ ꯃꯥꯁꯨ ꯅꯣꯛꯐꯦꯠ ꯇꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯂꯩꯃ ꯃꯈꯨꯠꯇ ꯆꯦ ꯈꯔ ꯄꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯩ ꯊꯥꯏ꯫ "ꯃꯩꯁꯦ ꯀꯥꯟꯊꯣꯛꯂꯒ ꯆꯪꯉꯛꯑꯣ." ꯃꯃꯥꯅ ꯍꯥꯏꯕꯒꯨꯝ ꯃꯈꯥꯗ ꯆꯥꯛꯂꯤꯕ ꯃꯩꯗꯨ ꯀꯥꯟꯗꯨꯅ ꯏꯃꯨꯡꯗ ꯆꯪꯂꯛꯏ꯫ ꯃꯇꯝ ꯀꯌꯥ ꯎꯔꯨꯗ꯭ꯔꯕ ꯃꯥꯒꯤ ꯃꯌꯨꯝꯗꯣ ꯎꯕꯗ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯗ ꯃꯄꯤ ꯏꯔꯥ ꯆꯦꯜꯂꯛꯂꯦ꯫ ꯁꯌꯥ ꯃꯕꯨꯡꯗ ꯑꯣꯟꯁꯤꯜꯂꯒ "ꯌꯨꯝꯁꯦ ꯅꯍꯥꯟꯒꯩ ꯃꯤꯀꯞ ꯃꯤꯔꯥꯎ ꯈꯣꯟꯗꯅ ꯊꯜꯂꯝꯕꯅꯤ, ꯉꯁꯤꯗꯒꯤꯗꯤ ꯑꯝꯇ ꯅꯣꯛꯁꯦ ꯀꯞꯂꯅꯨꯀꯣ." "ꯀꯩꯅꯣ ꯅꯪ ꯍꯧꯖꯤꯛꯐꯥꯎ ꯂꯩꯔꯤꯕꯣ? ꯂꯨꯍꯣꯡꯉꯝꯃꯨ ꯌꯥꯗ꯭ꯔꯣ?" "ꯍꯣ ꯀꯩꯅꯥꯗꯥꯟ ꯄꯤꯕꯤꯒꯗꯕ ꯏꯕꯨꯡ ꯃꯁꯛ ꯐꯖꯕꯗꯨꯅ ꯖꯦꯜꯗ ꯂꯩꯈ꯭ꯔꯃꯤꯅ ꯍꯣꯡꯕ ꯌꯥꯗ꯭ꯔꯦ." ꯂꯩꯃꯅ "ꯍꯦ, ꯅꯪꯅ ꯍꯦꯛ ꯉꯥꯡꯂꯛꯄ ꯋꯥꯁꯤꯃ ꯐꯅꯁꯨ ꯂꯤꯔꯦ, ꯒ꯭ꯌꯥꯟ ꯇꯥꯔꯣꯅꯦ ꯅꯪꯕꯣ." ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯃꯆꯜꯗ ꯅꯣꯛꯐꯦꯠ ꯇꯧꯔꯝꯂꯒ ꯃꯊꯛꯇ ꯀꯥꯔꯛꯇꯨꯅ ꯃꯥꯒꯤ ꯔꯨꯝꯗ ꯆꯪꯉꯛꯏ꯫ ꯅꯨꯄꯤ ꯑꯗ ꯁꯣꯐꯥꯗ ꯐꯝꯂꯒ ꯃꯃꯥꯏ ꯃꯈꯥꯗ ꯅꯣꯟꯊꯔꯒ ꯂꯩꯕꯗꯨ ꯎꯕꯗ ꯃꯥꯁꯨ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯒꯤ ꯅꯥꯀꯟꯗ ꯐꯝꯊꯔꯛꯇꯨꯅ "ꯀꯩꯒꯤꯅꯣ ꯑꯩ ꯂꯥꯛꯑꯒ ꯊꯣꯛꯂꯛꯇ꯭ꯔꯤꯗꯤ?" "ꯊꯣꯛꯇ꯭ꯔꯁꯨ ꯃꯊꯛꯇꯒꯤ ꯌꯦꯡꯂꯛꯏꯗꯨꯗꯤ." "ꯑꯗꯨ ꯌꯥꯗꯦ, ꯗꯥꯆꯧ ꯂꯥꯛꯑꯗꯤ ꯍꯔꯥꯎ ꯍꯔꯥꯎ ꯆꯦꯟꯊꯣꯔꯛꯀꯗꯕ." "ꯑꯩꯕꯨ ꯑꯉꯥꯡ ꯃꯆꯥꯒꯤ ꯃꯑꯣꯡꯗ ꯑꯃꯨꯛ ꯆꯦꯜꯂꯒ ꯁꯥꯟꯅꯗꯣꯏꯕ?" ꯂꯟꯆꯦꯟꯕ ꯂꯤꯡꯖꯦꯜꯗ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯃꯨꯟꯅ ꯌꯦꯡꯂꯒ ꯅꯨꯄꯤꯗꯨꯕꯨ ꯐꯠ ꯆꯤꯡꯁꯤꯜꯂꯒ ꯀꯣꯜꯂꯤ꯫ "ꯑꯝꯇ ꯀꯣꯟꯊꯣꯛꯀꯦꯁꯦ, ꯀꯨꯏꯔꯦ ꯀꯣꯟꯗꯕ." ꯂꯟꯆꯦꯟꯕꯒꯤ ꯃꯇꯧꯗꯨꯗ ꯂꯤꯡꯖꯦꯜ ꯂꯟꯆꯦꯟꯕꯒꯤ ꯃꯊꯥꯗ ꯇꯨꯃꯤꯟꯅ ꯅꯣꯛꯐꯦꯠ ꯇꯧꯖꯩ꯫ ꯅꯨꯄꯥꯗꯣ ꯁꯣꯔ ꯑꯁꯥꯡꯕ ꯑꯃ ꯍꯣꯟꯗꯣꯛꯂꯒ ꯅꯣꯛꯐꯦꯠ ꯇꯧꯔꯛꯏ꯫ "ꯊꯣꯛꯂꯛꯑꯣ ꯍꯥꯏꯕꯅꯦ, ꯅꯪꯕꯨ ꯆꯍꯤꯁꯦ ꯑꯩ 90 ꯁꯨꯗꯣꯔꯦꯃꯤ." ꯐꯣꯟꯗ ꯌꯥꯝ ꯄꯦꯟꯗꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯂꯤꯕ ꯋꯥꯗꯨꯗ ꯑꯦꯂꯤꯅꯥ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯅꯣꯛꯇꯨꯅ "ꯗꯗꯥ ꯇꯥꯅꯤꯡꯗꯦꯀꯣ ꯌꯥꯝꯅ, ꯊꯨꯅ ꯌꯨꯝꯗ ꯍꯜꯂꯣ." "ꯅꯪ ꯊꯣꯛꯂꯛꯑꯔꯣꯏ?" "ꯁꯨꯛꯊꯣꯛ ꯍꯦꯛ ꯊꯣꯛꯂꯛꯑꯔꯣꯏ." "ꯐꯔꯦ, ꯅꯣꯏ ꯊꯣꯡꯒꯥꯜꯗꯅꯦ ꯍꯧꯔꯤꯕ ꯎꯁꯤꯗ ꯑꯩ ꯊꯧꯔꯤ ꯌꯥꯜꯂꯒ ꯁꯤꯒꯦꯕ, ꯅꯪ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯂꯩꯍꯧꯔꯣꯕ." "ꯆꯍꯤ 90 ꯁꯨꯗꯣꯔꯕꯁꯤꯗ ꯑꯉꯥꯡ ꯃꯆꯥꯒꯤ ꯃꯑꯣꯡꯗ ꯌꯥꯝ ꯌꯦꯡꯅꯤꯡꯗꯦꯀꯣ." "ꯑꯩꯅ ꯍꯥꯏꯁꯤꯅꯦꯀꯣ, ꯃꯤꯅꯤꯠ 10 ꯃꯅꯨꯡꯗ ꯍꯦꯛ ꯊꯣꯛꯂꯛꯇ꯭ꯔꯕ ꯑꯩ ꯁꯤꯔꯦ ꯈꯪꯉꯨ." ꯋꯥꯗꯨ ꯍꯥꯏꯔꯝꯂꯒ ꯐꯣꯟꯗꯨ ꯐꯠꯀꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯑꯦꯂꯤꯅꯥ ꯅꯨꯄꯥ ꯃꯥꯒꯤ ꯃꯇꯧꯗꯨꯗ ꯑꯃꯨꯛꯁꯨ ꯅꯣꯛꯅꯤꯡꯉꯤ, ꯑꯃꯨꯛꯁꯨ ꯄꯥꯈꯠꯂꯞ ꯇꯧꯗꯨꯅ ꯂꯩꯔꯦ꯫ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯑꯗꯨꯝꯅ ꯂꯩꯔꯕ ꯃꯇꯨꯡ ꯐꯤꯌꯥꯗ ꯌꯥꯜꯂꯤꯕ ꯐꯤꯗ ꯐꯠ ꯏꯟꯁꯤꯜꯂꯒ ꯒꯦꯠ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯗꯣꯝꯗ ꯂꯥꯛꯏ꯫ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯅ ꯒꯥꯔꯤꯗ ꯉꯥꯊꯔꯞ ꯂꯦꯞꯂꯤꯕꯗꯨ ꯎꯕꯗ ꯃꯥꯏ ꯃꯅꯥꯛ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯤ꯫ "ꯁꯤꯅꯤ ꯍꯥꯏꯗꯥꯏꯅꯦ, ꯌꯥꯝ ꯊꯨꯅ ꯁꯤꯔꯣ ꯂꯥꯛꯑꯣ." "ꯁꯤꯕꯒ ꯂꯥꯏꯔꯤ, ꯌꯥꯝ ꯊꯨꯅ ꯒꯥꯔꯤ ꯀꯥꯔꯣ." ꯑꯦꯂꯤꯅꯥ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯗ ꯃꯃꯤꯠ ꯍꯥꯏꯐꯦꯠ ꯁꯨꯛꯆꯤꯟꯅꯔ ꯌꯦꯡꯉꯝꯃꯤ꯫ ꯒꯥꯔꯤꯗ ꯀꯥꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯥꯅ ꯐꯝꯈꯤꯕꯒ ꯄꯨꯟꯁꯤꯕꯁꯨ ꯒꯥꯔꯤꯗꯨ ꯊꯧꯕ ꯍꯧꯔꯛꯂꯦ꯫ ꯐꯣꯟꯗꯨ ꯂꯧꯊꯣꯛꯇꯨꯅ ꯏꯆꯦ ꯍꯥꯏꯅ ꯊꯥꯔꯤꯕ ꯅꯝꯕꯔꯗꯨꯗ ꯀꯣꯜ ꯇꯧꯁꯤꯜꯂꯤ꯫ ꯑꯁꯣꯝꯗꯒꯤ ꯄꯥꯏꯔꯛꯂꯤꯕ ꯃꯤꯗꯨꯒꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜꯗꯨꯗ "ꯍꯜꯂꯣ, ꯅꯣꯏ ꯅꯅꯥꯎꯄꯤꯗꯣ ꯑꯩꯅ ꯆꯦꯜꯂꯦ, ꯌꯨꯝꯗ ꯄꯥꯎ ꯑꯝꯇ ꯍꯥꯏꯈꯣ. ꯑꯩ ꯊꯣꯛꯂꯛꯄ ꯅꯨꯃꯤꯠ ꯑꯁꯤꯗ ꯅꯠꯇ꯭ꯔꯗꯤ ꯅꯪ ꯅꯨꯄꯤ ꯆꯦꯅꯤꯡꯉꯥꯏ ꯂꯩꯔꯝꯃꯔꯣꯏ. ꯅꯍꯥꯟꯗꯒꯤ ꯅꯪ ꯊꯣꯛꯂꯛꯄ ꯉꯥꯏꯔꯤꯁꯤꯗ. ꯌꯥꯔꯦ ꯊꯝꯃꯣ."
पुनसिबा फोन कक्खिबगा लंजेनबा फमुंगदुदा फमथदना नोफेट तौरगले सोमदना चाखुमदा चाक थोंगलिबा नुपीदुगी मनाक लाक्तुना लुहेनबना सनातोंबी अंगांगदो होगदौरे अमता लाओ मेरीना एग्जाम साना कोक पुरक्पा याद्रो लौखतकी यादे पकप कपेमी इंसान से अमता लोइसलमो अय अंगांगदो अमता लौरुगी मेरीना हेक चटखिबगा लुहेनबा थोंगलिबा इंसांगदो करिनो हाइना येंगलगा लुशिनबो तौई मेरीसु अंगांग पुरक्तुना डाइनिंग चेयर दा फमी लंजेनबा लाइ हाइदो कई नुमित चलुसे हाइनो हयेंग हेक्ता चलुसिरो अई नाइ ताइये होय अदुना फरनी अइसु लिंजेल उदबा कुइरे हंदक्ति लाइ तिन अमता खुरुम थो हाइतारे मोहेनीगी दसासे कइनो खंगदे अइसु इसोर नुंगतिगी खोइरमलिनी हंदक्ति लिंजेलसु अमुक्तंग ओइरसु हराउबो मपुंग फानबिरो हाइना अदुमदा फमजिल्लगा लैबदुदा अंगांगदो कन्ना कपई मेरी फमलंबदे हौगत्तुना एग्जाम चा इंजांगदो अमता लोइसिनबिरो अंगांगसे याद्रेबा लुहेनबा चटख्रिबा मेरीदा येंगलगा ओंथोंगनासु कनग्रेदा अइगी सागिनिंगाइसे ममासे पोथाबा फंगदेबा सोमदना सयाना दाचौना हाइबा नुमित अफबा मियेंगलगने अखोइनी लुहोंबगी मतम लेपलनी सुर हाइफेट नोक्तुना अखोइदा लाक्तोरेको लादोइनी नंगी ननाक्ता असुकुइना ngaibagi wadraga nangna ngasi haireba wasidagi matamse ngaiba waraktore surgi waduda sayasunu i yamla aninga boire nana bula aningimnida ada yadabam yawbuda adugi ngaiba pharese pungsu thengi tumu nangsu patharo sur phone do kakkibaga saya nokphet tawna machinda soli toina buwari sarati nungsini haidunida haujakti ma engonda fasana nungsirabaneba mipum khuding makna tumna khrabasu matam kaya lapnaruraba nupa nupi ani tudi tumba yade balcony da leptuna mathakta thokliba tha samabu mitpham thamduna leiri lanchen malingzelu maningdagi tapna konbiraga ai leitabase kapra ayung nungthildi kapte थेंगलबा हिंगददी हेक्ता कपे कईगी कपिनो नसा वानबा मेकअप थोरपा खुदिंग नंग लेरिबो इनिंगदुना कौरुरगा नंगदी हेक्ता लेरमदे लंचिन मनुपीदुगी मसादो मंगोनो असिलहलगा हौख्रदी हौख्रे हौजिकते आई लाअबनिना नंग कपा याद्रेको लिंगजेल कपलरोय हाइबगु मकोक हाइरई असुकुइबा मतमसे अखांग कनबी अमा ओइना अइबु लाक्पा ngairambagi दासौ नंगोंदा करी खुदोल पियुगे दासौगी नुंसी मिटिंगदु नत्तना अतै हेनबा कैसु पामदे अकोइबदो अमुक्तंग लंचेनबा येंगलमलगा कबोक लै मयाम सातपदुदा मनाक चंगसिलगा मखोंगदुदा फमलगा मुन्ना येंगी ख्वाइदगी फजबा लै अमा हेक्लगा नुपीदुगी मनाकता लाक्तुना ये थंगबा नापदा चिनबिरे चिनबा लोइरबा तुंग लिंगजलगी नाखौ मयादा याम तपना हाइरई मतम कयादगी लेरांगसिबो नंगी नापदा चिनगी हाइना खनखिबनी नफमदा लंगसरुबा इरालदुना मतम खरा चिनबा ngamdrabasu ngasidi thawna pomba khomjillaga chillabani aina chilliba ahingi lerangse magandana cheksina thamuko lingjilsu lanchenbana chilliba leida makutna haifet yinglaga nupa mangonda nokfet tawna yinglei lanchenbaso nupiduna nokliba minoktugi matung inna masu tapna noklei sabi sano aningi matongda thaza masu ikairaduna leichilgi marumda lotkre matang siga loinana kalpana ningthauzamgi ahingi lerang haina mingthonba wari si loisinjare wari si pathokjaba matamda soikiba lankiba yaurabasu ngakpinaba haizare mathamga adonggidamak nungaiba wari ama puduna lakjage matamdu phawbadi mayam putna ngaibiramu